धर्मराज जी पोपा बाई बहन बाइया, बहन बाइया, अन रोई में टोगड़िया बाछड़िया चरावता, अन रोई में रहता। छोटा बहन भाई धर्मराज जी तो स्वर्ग लोक को राजा बन गयो। अर बहन है जिकी वा आपणी बा एकली रेगी, टोगड़िया बाछड़िया चरावे, जना वो भाई सूकण लाग गयो, थकण लाग गयो। बहन देख कर बोली के भाई दोई बहन भाई, अर तू थके कूकर है या? के भाई थकूं ने के करूं, मैं तो वे धर्मराज जी है जको स्वर्ग लोक को राजा हो गयो, अर तू एकली रह जना मने तेरो फिकर है। के फिकर क्यां है? मने कुआर को थोड़ो चिणा दे, अर मैं मेरी बैठी हूँ टोगड़िया बाछड़िया चराऊँ, अर राज पोपा बाई गो लेखो राई रही गो, अर हूँ मेरी चराबो करस्यो। तो भाई बण तो वो कुआर कोठड़ो चिणा दियो। तो बा बहन तो बठे टोगड़िया बाछड़िया चरावे अर बो आ स्वर्गलोक को राजा। आथण आवे जना एक समय राजा आपको शिकार खेलण गयो। गयो जना आगे भाई वा बैठी बाड़ी। राजा उठ गयो और बा कह के दृष्टि, परने परने तू। जना के तू मरत लोक को आदमी है, हूँ धर्मराज जी की बहन हूँ, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। अर तू नेड़ो ना आई। जना बो तो भाई जबरदस्ती देख कर बोलियो तने ले छूं। तो वो तो बिने ब्यार ले गयो, ले गयो ना आगे आपको छह सात राणी बाबा बैठी बैठे बिठाण दी। जना बा तो हाथ में तिणकलो और यां फिरती फिरे, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। तो बा तो आपको या करती फिरे। या ना वे राणियां देख बोली, देखो राजा राणी ल्याई है। एरा ई आला हूँ ईम आवे, री आला हूँ इन आवे। तो बा तो भाई राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। राजा अब ले वो तो कचेड़ी उठ गयो। धर्मराज जी आया जना बा झूंपड़ी तो सुनी। वण देख बोलिया, हाँ, देख ले के, जबरदस्ती ले गयो दुष्टी कोई, वण बिने सपने में कई बिना ठाके पड़े। तो वो तो भाई राजा से धर्मराज जी तो गयो सपने राजा के, गयो जना आगे देखे ना पहली तो बाग बगीची, अर अच्छा आपका महल मालिया, जहाँ देख कर बोलियो के भाई, और राजा के भाई वो कुण है? को के मैं भाई। हाँ, दूसर वण देख कर बोलियो भी हो तो या तो राजा को छोड़े कोनी। दूसर गयो जना आपको आगे गधां की लीद पड़ी, पुड लागेड़ा, कीकरां की सुला, अर सेज के बिछायोड़ी, मैं सुला गडे, देख कर बोलियो तो बस नुरगलोक, सुरगलोक दिखा लियो, लोई राजी नदी बगे, नदी बगे जना ओ हो हो हो, ओ के हुआ ने? जना वो देख कर बोलियो को के हुआ ले, फलाणो फलाणो राजा है, धर्मराज जी की बहन ही, अर बिने ब्याह जायो। तो ओ बिने एक कीकरां री सूल पर सोणो सी, अर ई नदी माखर टिपा सी, कीड़ां की कुंड में रेड़ सी, अर आ लीद है जकी इने खाणी पड़सी। जना वो देख कर बोलियो, आँख उघड़ी, के हाँ, हे महाराज, आ कूकरी खिंडे ही खिंडे। जना देख कर बोलियो, भाई, अजे तो बिने ल्यायो है, अर किन्या ज्यूं बेटी ज्यूं करके बिने बिंगी सागण जग्या ही, अर महल चिणा के बिने छोड़ गया है, बेटी करके हाथ फेर के, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, अर बिने छोड़ दिया है। तो करसी चिरचा के भाई राजा के करी बामण की बेटी लेर भाजियो, राजा के करी बामण की बेटी ता तेरी लीद खिंड दी, दुनिया चिरचा करसी जुई। जना का वो तो के अब खिंडा दियो। और तो दूसरे दिन आपको वो तो साधु वो भेष धार आपको सगळे नगरी में फिरियो, तो सगळे ही कवे भाई, कहे, देखो वो राजा कहे के करी बामण की बेटी लेर भाज गयो, बामण की बेटी लेर भाज गयो। या करते करते बा सगळा चिरचा हुई जन बा तो खिंड गई। तो वो एक बठड़ियो लीद पड़ी, पड़ी तो वा दूसर आयो, सपने में गया धर्मराय जी जणा देखर बोल्या, और तो बाग बगीची चोखी, अर सारी खिंडगी, अर आ एक बठड़ियो लीधे कुड्डी पाछे पड़ी। जणा देखर बोल्यो, ए महाराज, और तो सारी खिंडगी, आ इत्ती क्यां खातर है के को खाईजे नी? के को खाईजे नी के, अण एक लुगाई हंकारो भरियो कोनी, बूढ़ड़ी है, गांव के कड़खे। अर बण हंकारो भरियो कोनी, अर बा जे हंकारो भर ले, तो आ तने खाणी कोनी पड़े। के ओ हूँ राजा हूँ नगरी को, अर वो हंकारो अब भरा द्यूं। तो राजा तो गयो। दूसरे दिन फिर वो तो धर आपको साधु को भेष बणार सगळे फिरियो, फेरी बीं कन गयो। के जण बा बैठी चरखो काते, बरण बरण आपकी राम राम करे। जण देखर बोल्यो, बिछ्या घालो बिछ्या, न बा बिछ्या घाली। घाले जणा कहे बूढ़ड़ी, कहे, देखो नगरी का राजा के करी, बामण की बेटी लेर भाज गयो, बामण की बेटी लेर भाज गयो। तो बण तो कानां में तो फुआ दाब लिया, अर कह्यो, करी जकी भरी, तन तेरी बिछ्या हूँ काम है, अर आ बिच्छी ले जा बिच्छा, अर उड़ जा। तो वो फेर हंकारो भरावे, तीसर फेर भरायो तो तीसर चौथे भरिया कह्यो तो बण हंकारो को भरियो नी। हंकारो कोनी भरियो जणा वो तो उठ गयो। फेर वो सपने गयो जण भी और तो कुआ न बावड़ी न से, अर बाग बगीची, हरियो भरियो। के और तो है, बण आ कहे लिए जीती और क्यूकर पड़ी? जणा कह्यो, आ कहे बण हंकारो कोनी भरियो बूढ़ड़ी, अर आ राजा तने लीध खाणी पड़सी, खाणी पड़सी। आ धर्मराय जी की बहन ही पोपा बाई, तो आछी तरह बींको महल चिणागी, नौकरां ने कह्यो भाई, अर छोड़र आओ इने बेटी ने। बेटी के सिर पर हाथ फेरियो, छोड़ गयो। तो भाई बा तो आपकी बठे बैठी, तो बा तो आपकी कहे, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। तो धर्मराज जी आया ना बहन बैठी, देखर बोल्या, भाई धर्मराज जी, बात पोपा बाई की बात सागे सुणीजे। धर्मराज जी के नाम हूँ तो न्याव निसरणी, चिड़ी कागलो, दियो बाती करगे, एक महीने बात सुणो, बैसाख के महीने, बा, वो बांटो तो सुवासणी ने द्यो, बामण ने द्यो, वो देणो पड़े। अर पोपा बाई के नाम हूँ तो भाई एक मांगलियो, अर सजे बीतो आपको तीवड़ो है तो तीवड़ो, सूट है तो सूट द्यो। अर राई गो भरेड़ो खोपरो, अर वो बीने कुंवारी किन्या ने देईजे, तो वो बीने द्यो बामण की बेटी ने। तो भाई आ धर्मराय जी की बात है बेटा, अर कोई सुणो तो कहे भाई राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो, राज पोपा बाई गो, लेखो राई राई गो। आ बात है बेटा धर्मराय जी की, ए बात सुणीजे तो सुणो। राम राम, राम राम, राम राम।